कि ये जी सुनी न ए सुनी। हम मुकेश सिंह रउआ सबके स्वागत करतानी फिर से रउआ सबके यूट्यूब चैनल भोजपुरी अंग्रेज में। और आज हमने फटाफट सीख लेवे के कि अंग्रेज सबके यानी अंग्रेजी में प्रणाम करे के का तरीका बाटे। तो लेकिन टॉपिक शुरू करे से पहले हम रउआ सबके अंदर कुछ जौन डर बाटे ओके निकाल देवल चाहतानी। सबसे पहल का बात, रुआ लोग जौन सोचत होखे कि अंग्रेजी सीखल बहुत बड़का काम बाटे। बिल्कुल हम कहते नु बिल्कुल खिचड़ी बना दे, बिल्कुल खिचड़ी बा, बहुत ज़्यादा कुछ टेंशन लागे जरूरत नहीं है। ओकरा के एगो सब्जेक्ट के तरीका से सीखे हम पढ़े हम सही में कठिन बा, लेकिन जब ओकरा के एगो भाषा के तौर पे कैसे तो उहे तो एगो भाषा नु ह, उ कोनो बहुत बड़का पहाड़ थोड़े ह, भाषा ह। जंग हमनी पैदा भइनी से तो माई माई कहनी स, उ पैदा होला से तो मॉम मदर बोलल स। तो ये अंतर बाटे। अब हमनी के देखी सीखे के तरीका का रही। सबसे पहले का बात कि हमनी के अपना भाषा में जौन चीज के जौन नाम रखले बानी स ओकरा के अंग्रेजवा अपना भाषा में का कहल स उ पहले सीख ले के बा। तो ओकरा खातिर हमारे एगो पहले से चैनल बनल बाटे मुकेश सिंह मल्टीटेक। ओमे एगो प्ले लिस्ट बा स्पंकी स्पोकन वोकैब का नाम से। ओमे जाई पूरा के पूरा खजाना भरल बा वोकैब से, ओके सीखी। तो ओमे का होई कि कौन चीज के अंग्रेजी में का कहल जाला उ पता चल जाई। ओकरा बाद हमने सीखल जाई कि कौना सिचुएशन में कि कौना तरीका से वही सब शब्दवा के मिला के बोलल जाला, तो कैसन एक्सप्रेशन जाला। बस ये सब कुछ सीखे के बाद ओकरा बाद हमनी का काम कइल जाई। जब ओकरा के और एडवांस और थोड़ा सा और इम्फेटिक थोड़ा बढ़िया बनावे खातिर कुछ ग्रामर के रूल रेगुलेशन सीखल जाई, ताकि हमनी के पता चल जाए कि और एकरा के शुद्ध बोले खातिर। कैसे तो हमनी का जब जब हमनी बाई डिफ़ॉल्ट जब पैदा भइल गईल तो वो टाइम हमनी के भाषा के लेवल कुछ और रहे, लेकिन जे तरह हमनी पढ़ल लिखल चालू करनी सक, कुछ और जानल शुरू करनी सक कि हे तरह बोलला से गलत प्रभाव पड़ेला, हे तरह बोलला से सही प्रभाव पड़ेला, उहे सब आगे सीखत चल जाई। और देखते देखते चुटकी में एकदम आसानी से हमनी के पता चली कि एकदम अंग्रेज बन गई बनी। लेकिन सुनी, हमनी के अंग्रेज नहीं बने के कैसे तो उन्हीं के बड़ा उल्टा पुल्टा कल्चर बाटे। हमनी के शुद्ध हिंदुस्तानी बन के रहे के बा, लेकिन अंग्रेजी काहे से तो है बड़ा ग्लोबल लैंग्वेज बा। मार्केटिंग ग्लोबली करे के बा, इंटरनेशनल लेवल पे कुछ बड़ा करे के बा। तो ओकरा खातिर एगो बहुत बड़ा ई टूल बाटे, बहुत बड़ा स्किल बा। तो एकरा के सीखल बहुत जरूरी बाटे। अब आई बिना देरी किए सीधे टॉपिक पर चले के और सीखे समझे के। तो जब हमनी के जौन आपन स्टाइल बाटे, हमनी के देसी स्टाइल प्रणाम करे के केहू के यानी गोड़ लागे के, तो दोनों हाथ जोड़ के प्रणाम कइल जाला। लेकिन अंग्रेजवा कोरोना आवे के पहिले ओकनी के हैंड शेक के बीमारी रहे। उको केहू से मिलिया सा, छोट से या बड़ से हैंड शेक करिया सा, यानी हाथ मिलौइया सा और फिर मुंह से बोलिया सा। तो और दूसरा एगो बाटे कुछ अंतर कि हमनी टाइम कोनो भी टाइम होके एक गो चीज़, या तो कोनो भगवान के नाम, कोनो महापुरुष के नाम, या फिर कुछ अच्छा जैसे प्रणाम ऐसा शब्द के यूज कइल जाला, चाहे टाइम कुछो होके। लेकिन वो सब के जौन बानू तरीका वो टाइम देख के प्रणाम करल सा। सुबह प्रणाम करिए सा, ओकर कुछ और तरीका शाम के, तो ओकरे के हमनी के सीखे के बा। तो नंबर 1, सुबह जागला के टाइम से लेकर के और 11:59 तक जब भी केहू मिले, केहू से मिले के, तो जंग हमने कइल जाला गोड़ लागतानी, पाँव लागतानी देवता, चाहे प्रणाम करतानी, चाहे जौन भी, तो ओकरे बदले उ कहला सा गुड मॉर्निंग। ओकरा बादे नाम और क्या कोनो पोजीशन जोड़ दिया सा, जैसे कि गुड मॉर्निंग डैड, गुड मॉर्निंग राधा, गुड मॉर्निंग मुकेश, गुड मॉर्निंग टीचर, डॉक्टर एट्सेट्रा। अब जैसे 12 बज जाए एग्जैक्ट 12 और 12 के अंदर यानी कि 1 बजे में 1 मिनट पहले तक जब भी केहू से मिली तो गुड नून, फिर वही नाम और पोजीशन। और 1 बजे से लेकर के शाम के 5, इसे तो सूर्योदय के टाइम मानल जाला, लेकिन 5 बजे तक मानल जा सकेला। वो टाइम तक मिले के बाद तो गुड आफ्टरनून, और 5 बजे के बाद और सूते के टाइम तक जब भी केहू से मिले के बाद तो गुड इवनिंग बोले के बा। तो ई रहल फॉर्मल ग्रीटिंग, जौन की ऑफिशियली भी यूज कइल जा सकता,
केहू के साथे भी, छोट बड़ केहू के साथे भी कइल जा सकता। लेकिन कुछ इनफॉर्मल ग्रीटिंग भी बाटे जौन कि सिर्फ और सिर्फ अपना रिलेशनशिप में या फिर दोस्ती वगैरह में अपना से छोट के साथे कइल जाला। तो में एगो बाटे हेलो, लेकिन हेलो में एगो और कंडीशन बा। हेलो जौन बाटे एकरा के हेलो तो ई अपना से बढ़ के साथे भी यूज कइल जा सकता, जबकि बिना तकलीफी के रिश्ता होके। जैसे बहुत सारा डॉक्टर बाड़न, बहुत सारा अपन मालिके बाड़न कंपनी के, चाहे जो भी बा, अगर उ ओकरा से थोड़ा सा दोस्ताना संबंध बाटे तो ओकरा साथे हेलो बोल के काम चल सकता। लेकिन अगर उ गंभीर आदमी बाटे और ओकरा से बहुत ज़्यादा हमनी के टच में नहीं की तो हमेशा पहिलका के यूज करे के बा। और एगो बाटे हाय, तो हाय गाइज, हाय सुनते हो खेम, तो हाय राधा, हाय डॉक्टर, हाय, तो जो जौन भी बाटे तो हमेशा अपना से, जैसे हम बड़ बानी, अपना से छोट के साथे यूज करे के बाटे। और एकला अलावे अगर केहू बहुत ज़्यादा केहू के छोट दिखावे के बाटे तो हे, जैसे अपन ना अपना भाषा में कहा रे, ए, अरे, ओए, तो ऐसे हे, हेलो, ए, मतलब हे, ऐसे बोले के बाटे। तब आज ला बस इतना ही, थोड़ा थोड़ा सीखल जाई, अच्छा से सीखल जाई। तो हम आशा करता नहीं कि वीडियो रउआ सब खातिर बहुत ही उपयोगी और लाभदायक साबित हुई और रउआ सब ऐसे बहुत ही ज़्यादा लाभ ले सकें। अब सुनी, अब एक वीडियोवा के अपने तक सीमित नहीं रखे के, एकरा के पूरा फैला देवे के बाद जेकरा जेकरा भी जरूरत बाटे सब सारा ग्रुप में, हर एक प्लेटफॉर्म पे पहुँचाई, हर एक वो आदमी के लगे जे भी जेकर भी कमजोरी इंग्लिश बाटे, बोलल लिखल पढ़ल सब पेपर ये चैनल ई रउआ खातिर समर्पित बाटे। ए पर पारी पारी से हर एक चीज़ अपलोड होई, टेंशन लागे बिल्कुल जरूरत नहीं है, बस जगह जगह बतावल जाता, करत चली, सब अच्छा हुई और कुछ बड़ा हुई। अब इतने पर हम विराम लेवे के चाहता नहीं। और सुनी, चैनलवा के अगर सब्सक्राइब नहीं कैले तो सब्सक्राइब कर ली और बेल आइकन हिट करके ऑल का ऑप्शन क्लिक कर दी, ताकि सबसे पहले कोनो भी नया वीडियो अपलोड हुई तो नोटिफिकेशन हुआ तुरंत प्राप्त हो जाई। और वीडियो पसंद आए लोग के तो लाइक जरूर कर दें, ताकि हमरो हिम्मत बन रहे। और सारा ग्रुप में शेयर करें, सब लोग से सब्सक्राइब कराएं, ठीक बा। तो आज ला बस इतना ही। और ये वीडियो देखे, सुने और शेयर करे खातिर रउआ सबके हृदय से बहुत बहुत आभार।